कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्ह्यात अचानक मान्सूनान हजेरी लायल्यान मुसळधार पावसान जनजीवन विस्कळीत. कर्नाटक किनारपट्टीच्या कारवार जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांच्यान अचानक मुसळधार मान्सून पावसान हजेरी लायल्यान जिल्ह्यात पावसान जनजीवन अस्तव्यस्त झाले आणि 2 दिवस या भागात पावसाचो जोर टिकून उरतलो म्हूण रेड अलर्ट घोषित केला असे हवामान सूत्राकडच्यान कळला. म्हण प्रशासनान जिल्ह्याच्या अंगणवाडीक 2 दिवसाची सुट्टी घोषित केला. या मुसळधार पावसान जिल्ह्याच्या कुमटात राष्ट्रीय महामार्गार दरड कोसळला. सिद्धापूर रस्तो जागजाग्यार उदकान भरला. अंकोलाच्या हारवाड हिंगा सुमार 100 मीटर रस्त्यार मोठ्या प्रमाणात उदक साठिल्ल्यान रस्त्यान यो वच करच्या वाहनाक समस्या निर्माण जाला. या जोरदार पावसान जिल्ह्याच्या किनारपट्टीच्या कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर आणि भटकळ तालुक्याच्या जनतेले जनजीवन अस्तव्यस्त जावन विस्कळीत जाला. या पावसान कृषी जमीन उदकात बुडला. सुदैवान किनारपट्टीच्यान व्हावच्या वाऱ्याचो वेग मर्यादित आशिल्ल्यान जिवीतहानी किंवा इतर हानीची घटना घडली ना हे सुदैव. मच्छीमारीची बोटी किनाऱ्यार हाडून दवरलात, कारण या वादळी वाऱ्यान किनारपट्टीची स्थिती धोक्याची जाल्ल्यान जिल्हा प्रशासनान मच्छीमारी बांधवाक समुद्रात न उतरचो इशारो दिला. तेजेन किनारपट्टीचे बैतकोल, मुदगा, तदडी, होन्नावर, बेलेकिरी सारख्या बंदराचेर मच्छीमारी बोटी नांगरून दवरल्या आसात. नुस्तेमारीचो वर्ष पद्धती प्रमाणे हंगाम अंतिम टप्प्यात असताना मत्स्य व्यवसाय ठप्प झाला. या पावसाचो जोयडा तालुक्यात बरोच फटको बसला. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. खबर सांगता हरेश नाईक. अनमोड हिंगा आंतरराज पोलीस तपासणी चौकी स्थापन. कारवार. जोडा तालुक्यातल्या गोवा कर्नाटक सीमेचेर अनमोड हिंगा आंतरराज पोलीस तपासणी चौकी स्थापन केले असून कारवारचे एसपी एम नारायण हेंगेल हातीन उद्घाटन झाले. अनमोड हिंगा मोठ्या प्रमाणात आंतरराज गुन्हेगारा संबंधित घटना घडतात, पूण हांगच्यान रामनगर पोलीस स्टेशन पयस आशिल्ल्यान कारवाय करच्याक अडथळे येतात. देखून अनमोड हिंगा सुरू केल्लो पोलीस चेकपोस्ट आंतरराज गुन्हेगाराचेर आळबंद घालच्याक वरदान जातलो. पुलिसाक हांगा रावच्याक स्वतंत्र जागा नाशिल्ली, पूण आतां पुलिसाक विशेष इमारत आशिल्ल्यान 24 तास सीमेचेर नदर दवरच्याक सोयीचें जातलें. स्थानिकाले समस्या सोडोवचे खातीर या चेकपोस्टाचो उपयोग जातलो अशें जिल्हा वरिष्ठ पोलीस अधिकारी एम नारायण हेमी सांगले. ದೇಶದೊಂದಿಗೆ ಪರಿಸರ ಸ್ನೇಹಿಯಾಗಿರತಕ್ಕಂತ ಒಂದು ಕಾರ್ಯ ಕೂಡ ಈ ಒಂದು ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಅಧೀಕ್ಷಕರು ಅವರ ಅಮೃತಹಸ್ತದಿಂದ ಉದ್ಘಾಟನೆಗೊಳ್ತಾ ಇದೆ. ಸ್ಥಳೀಯ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಕೂಡ ಈ ಒಂದು ಸುಂದರವಾದಂತಹ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲೇ ಕೂತ್ಕೊಂಡು ನೋಡಬಹುದು. ಒಳಗೆ ಬರೋದೇ ಬೇಕು. ಒಳ್ಳೆ ಸೆಟ್ ಇದೆ. ಎಸ್ ಸರ್. ಚೆನ್ನಾಗಿ ಸರ್. ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ. ಅದೊಂದು ಲ್ಯಾಂಡ್ಲೈನ್ ಇದು ಲ್ಯಾಂಡ್ಲೈನ್
ದಾಂಡೇಲಿ ಸಬ್ ಡಿವಿಷನ್ ರಾಮನಗರ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಲಿಮಿಟ್ಸಲ್ಲಿ ಈಗ ಅನುಮೋಡ್ ಅಂತ ಏನೋ ಇಂಟರ್ಸ್ಟೇಟ್ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ ಇದೆ. ಆ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ಗೆ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸವರು ಅಲ್ಲಿ ರೋಡಲ್ಲಿ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ರು. ಹಾಗಾಗಿ ಅವರ ಕಷ್ಟವನ್ನು ಅರಿತಂತಹ DSP ದಾಂಡೇಲಿ ಶಿವಾನಂದ್ ಅವರು ಮತ್ತು PSI ಬಸವರಾಜ್ ಮತ್ತು PSI ಮಹಾಂತೇಶ್ ಅವರು ಮತ್ತು CPI ಜೋಡ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಹರಿಹರ್ ಅವರು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕಮರ್ಷಿಯಲ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟಲ್ಲಿ ಏನು ಪಾಳು ಬಿದ್ದಿತ್ತು ಆ ಜಾಗನ ಸರ್ಕಾರದಿಂದ ನಾವು ತಗೊಂಡು ಇವತ್ತು ಅದನ್ನು ತುಂಬ ರಿನೋವೇಷನ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಇಲ್ಲೊಂದು 30 CCTV ಕ್ಯಾಮೆರಾಗಳು ಹಾಕಿ ಈ ಗೋವಾ ಬಾರ್ಡ್ರ್ ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ಬರುವಂಥ ಎಲ್ಲ ವೆಹಿಕಲ್ಸ್ನ ಚೆಕ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಇವತ್ತೊಂದು ತನಿಖಾ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ನ ನಾವು ತೆಗೆದಿದ್ದೀವಿ. ಯಾವುದೇ ತುರ್ತು ಸಂದರ್ಭ ಅಥವಾ ಯಾವುದಾದ್ರೂ ನಮಗೆ ಇನ್ಫಾರ್ಮೇಷನ್ ಬಂದರೆ ವೆಹಿಕಲ್ ಅದನ್ನು ತಪಾಸಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದಲ್ಲದೆ ಈ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟು ಇಲ್ಲಿ ರಾಮನಗರ ಪೋಸ್ಟ್ ತುಂಬ ದೂರ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಯಾವಾಗಲೂ ಪೊಲೀಸರು ಇರ್ತಾರೆ ಮತ್ತು ಎಕ್ಸೈಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅವರು ಇದ್ದಾರೆ, RTA ಅವರು ಇದ್ದಾರೆ, ಇಲ್ಲಿ RTO ಅವರು ಅವರೆಲ್ಲರ ಜೊತೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಈಗೇನು ಇದನ್ನು ಆ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ನ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿರುವಂಥ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಾದಂತಹ ಶ್ರೀ RV ದೇಶಪಾಂಡೆ ಸಾಹೇಬರು ಒಂದು ಸಪೋರ್ಟಿಂದ ನಾವು ಇದನ್ನು ಇಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾ ಮಂತ್ರಿಗಳು ಸಹ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ತುಂಬ ಮೆಚ್ಚುಗೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ನಮಗೆ ಎಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತಿಂದ 24/7 ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ ಇರುತ್ತೆ. ವಾಹನ ತಪಾಸಣೆ ಜೊತೆಗೆ ಈ ಅಕ್ರಮ ಗಾಂಜಾ ಮತ್ತು ಈ ಸಾರಾಯಿ ಇದನ್ನು ತಡೆಯೋದು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿಗಲ್ ಆ್ಯಕ್ಟಿವಿಟೀಸ್ನ ತಡೆಯೋದಕ್ಕೆ ಇದೊಂದು ಡಿಟರೆಂಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಆಗುತ್ತೆ. ಅದು ಬಿಟ್ಟು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇದ್ದಾರೆ, ತುಂಬ ಸಂತೋಷ. ಅವರು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಲೈಬ್ರರಿನ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಮತ್ತು ಒಂದು ಚೇರ್ಸ್ ಎಲ್ಲ ಹಾಕಿ ಯಾರು ಟೂರಿಸ್ಟ್ಗಳು ಯಾರು ಬಂದರೆ ಏನೋ ಇನ್ಫಾರ್ಮೇಷನ್ಗೆ ಟೂರಿಸ್ಟ್ ಇನ್ಫಾರ್ಮೇಷನ್ನ ಸಹ ಇಲ್ಲಿ ತಿಳ್ಕೊಬೋದು. ಅದೇ ರೀತಿ ಒಂದು NH ಅವ್ರ ಜೊತೆ ಮಾತಾಡಿ ಒಂದು ಆಂಬುಲೆನ್ಸ್ನ ಸಹ ನಾವಿಲ್ಲಿ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ವಿ. ಈ ಹೈವೇನಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಆ್ಯಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆದರೆ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅವ್ರಿಗೊಂದು ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಕೊಡೋ ಥರ ಮತ್ತು ಒಂದು ವೈರ್ಲೆಸ್ ಸೆಟ್ಟು ಮತ್ತು ಒಂದು ಟೆಲಿಫೋನ್ ಲೈನೆಲ್ಲ ನಾವು ಹಾಕ್ತಾಯಿದ್ವಿ. ಹಾಗಾಗಿ 24/7 ಎನಿ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿನಲ್ಲಿ ರಾಮನಗರಕ್ಕೆ ಹೋಗೋದಕ್ಕಿಂತ ಇಲ್ಲಿರೋಂಥ ಜನ ನಮ್ಮ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ಗೆ ಅವರು ಬರ್ಬೋದು, ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಅವರು ಹಂಚ್ಕೋಬೋದು. ಇವತ್ತು ಸಾರ್ವಜನಿಕರ ಒಂದು ಸಹಾಯದಿಂದ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿರುವಂತಹ PSI ಅವರು ಮಹಾಂತೇಶ್ ಮತ್ತು ಇಂದಿನ PSI ಬಸವರಾಜ್ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ಷಮತೆಯಿಂದ ಇವತ್ತು ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ ಆಗಿದೆ. ಇವತ್ತಿನ ಕೆಲಸ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ. ಈ ಭಾಗದ ಜನಕ್ಕೆ ಸುರಕ್ಷಿತ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಈ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರವೇಶಿಸುವ ಹೊರ ರಾಜ್ಯದ ಯಾವುದೇ ವೆಹಿಕಲ್ಸ್ನ ಎನಿ ಇಲ್ಲಿಗಲ್ ಆ್ಯಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ತಡೆಯೋ ಥರ ಈ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿ ಅಂತ ನಾನು ಹಾರೈಸ್ತೀನಿ. अंगणवाडी केंद्राचे दार कितलेशे महिन्याच्यान मोडिल्या अवस्थेत. जोडा तालुक्यातल्या अखेती पंचायत वाठारात मेढा हिंगा अंगणवाडी केंद्राची दुर्दशा झाली असून ताचे कडेन संबंधित खात्यान दुर्लक्ष केला. अंगणवाडी केंद्राचे दार कितलेशे महिन्याच्यान मोडून पडला. देखून हांगा दवरिल्ले भुरग्याचे जेवण आणि अंगणवाडीच्या इतर सामुग्री सुरक्षित ना. त्या खातीर अंगणवाडी केंद्राचे दार बदलचे अशी मागणी ग्रामस्थ मनोज देसाई हिमी केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.